साल के शुरुआत हमन मिठाई, तो हमन ये हमेशा हर साल हमर नया साल बर चॉकलेट आथे संगवारी हो। नया साल के शुरुआत हमन ये अइसने मीठा चॉकलेट से ही करथन। आप मन ला नया साल के गाड़ा गाड़ा बधाई। ये नया साल आप मन के, आपके पूरे परिवार के, सबके जिंदगी में बहुत बड़े खुशियाँ लेके आए। आप मन जो चाहथा ना ये नया साल में वो कामयाबी मिले। त एक बार अउ आप मन ला हमर तरफ से नया साल के गाड़ा गाड़ा बधाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के लइका, बच्चा, परिवार पूरा सब कोई उन्नति करे संगवारी हो। अउ हमर वीडियो ला लाइक करव, चैनल ला सब्सक्राइब करा, हमर सपोर्ट करा, हमर साथ दव, ताकि हमन आप मन के साथ में बने रहन, आप मन बर बढ़िया बढ़िया वीडियो लेके आन। त संगवारी हो, हमरो साथ देवा, अउ आप मन बर, हम सब बर ये नया साल बहुत ही अच्छा रहय, बहुत ही अच्छा, बहुत खुशहाली भरा रहय, सबके स्वास्थ्य बढ़िया रहय, सबके जीवन में उन्नति लेके आए। त आप सब बर मोर तरफ से, मोर पूरा परिवार के तरफ से संगवारी हो, नया साल के गाड़ा गाड़ा। अउ बच्चा मन सो गे, देख सकत हो संगवारी हो, ये देख सकत हो बच्चा मन सो गए हवय। वही मन ला उठाहूँ, आप मन ला पहली नया साल के विश करत हँव। ये छोटे वाला हर सोए हे, बड़े वाला ला भी दिखात हँव बैक कैमरा करके संगवारी हो। ये देख सकत हो बैक कैमरा हे, ओकर पापा भी सोए हे, बड़े भी सोए हे। त कुछ टाइम बाद मैं ह फिर इमन ला उठाहूँ संगवारी हो। त आप मन ला नया साल के बहुत बहुत बधाई हो। अब मैं ह ऑफ करत हँव, काबर कि महूँ हर अपन घर परिवार में भी नया साल विश करहूँ। त आप मन ला नया साल के गाड़ा गाड़ा बधाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम।